ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जगदलपुर म महतारी वंदन योजना के छठवां किश्त के राशि हितग्राही मन के खाता म ऑनलाइन अंतरित करिन। कोंडागांव जिला के माकड़ी विकासखंड म संपूर्णता अभियान के तहत स्कूल के विद्यार्थी अउ शिक्षक मन ह लोगन ला करिन जागरूक। अउ छत्तीसगढ़ के ग्रामीण अर्थव्यवस्था ला सशक्त अउ विकसित बनाए बर आज नवा रईपुर के भारतीय प्रबंधन संस्थान म कार्यशाला के आयोजन करे गीस। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज बस्तर जिला के प्रवास के दौरान जगदलपुर के कार्यक्रम म महतारी वंदन योजना के छठवां किश्त के राशि हितग्राही मन के खाता म ऑनलाइन अंतरित करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह महतारी वंदन ऐप घलो लॉन्च करिन अउ 3000 ले जादा महिला स्व सहायता समूह मन ला स्वरोजगार बर 100 करोड़ रुपया के करजा दीन। एखर पहिली मुख्यमंत्री ह बस्तर जिला म एक पेड़ मां के नाम अभियान के शुरुआत करिन। उहें, मुख्यमंत्री ह जल संरक्षण बर बस्तरवासी मन ला जागरूक करे के उद्देश्य ले जल शक्ति अभियान म जागरूकता वाहन ला जगदलपुर ले झंडा दिखा के रवाना करिन। ये वाहन जिला के सबो गांव म जाके जल संरक्षण के उपाय के जानकारी देवत आम नागरिक मन ला जागरूक करही। जगदलपुर प्रवास के दौरान श्री साय ह महारानी जिला अस्पताल परिसर म प्रधानमंत्री भारतीय जन औषधि केंद्र के शुरुआत करिन। ये केंद्र के खुले ले अब अस्पताल परिसर म ही मरीज मन ला सस्ता जेनेरिक दवाई मिल सकही। ओमन ह मरीज मन ला ताजा अउ सुपाच्य भोजन देवाय बर बनत अन्नपूर्णा रसोई घर के घलो लोकार्पण करिन। ये रसोई घर के संचालन मां दंतेश्वरी महिला स्व सहायता समूह डहार ले करे जाही। कोंडागांव जिला के माकड़ी विकासखंड म आज संपूर्णता अभियान म साप्ताहिक बाजार म पीएम श्री स्वामी आत्मानंद स्कूल के विद्यार्थी अउ शिक्षक मन ह नुक्कड़ नाटक दिखा के लोगन ला जागरूक करिन। संपूर्णता अभियान के नोडल अधिकारी अखिलेश गायधनी ह बतइन कि ये अभियान के शुरुआत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह 4 जुलाई के करिन। 30 सितंबर तक चलइया ये अभियान म लोगन ला मधुमेह, उच्च रक्तचाप जइसन बीमारी मन के रोकथाम अउ इलाज के संगेच टीकाकरण, गर्भवती माईलोगिन मन ला निःशुल्क पोषण आहार, मृदा कार्ड, समूह ला सहायता राशि जइसन योजना के जानकारी लोगन ला दे जावत हे। कार्यक्रम म माकड़ी विकासखंड के सरपंच हेमलाल वट्टी अउ सचिव लक्ष्मण सोरी संघरा दूसर हितग्राही मन घलो मौजूद रिहिन। वस्तु अउ सेवा कर, जीएसटी म सुधार बर ग्रुप ऑफ मिनिस्टर, जीओएम के पुनर्गठन करे गे हे। एमा छत्तीसगढ़ के वित्त मंत्री ओपी चौधरी ला सदस्य के रूप म नामित करे गे हे। ए ग्रुप म दू ठन राज्य के उप मुख्यमंत्री संघरा कुल आठ झन सदस्य हें। ए समिति के मुख्य उद्देश्य जीएसटी कानून, प्रक्रिया अउ नीति मन ला प्रभावी बनाए बर सिफारिश करना हे। छत्तीसगढ़ के ग्रामीण अर्थव्यवस्था ला सशक्त अउ विकसित बनाए बर आज नवा रईपुर के भारतीय प्रबंधन संस्थान म ट्रांसफॉर्म रूरल इंडिया फाउंडेशन डहार ले कार्यशाला के आयोजन करे गीस। ए कार्यशाला के शुरुआत पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग के प्रमुख सचिव निहारिका बारिक सिंह ह करिन। ये मौका म पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग ह फाउंडेशन के संग समझौता ज्ञापन म हस्ताक्षर करिन। ये एमओयू के उद्देश्य राज्य के ग्रामीण क्षेत्र म विकास के गति ला बढ़ाना अउ समृद्ध छत्तीसगढ़ के निर्माण करना हे। ये समझौता 5 बछर बर करे गे हवय। कार्यशाला म ग्रामीण विकास, पर्यावरणीय स्थिरता अउ सामाजिक प्रगति ले जुड़े मुद्दा ऊपर विचार विमर्श करे गीस। कार्यशाला म मौजूद अतिथि मन ह विकसित छत्तीसगढ़ बर गुड गवर्नेंस ला बढ़ावा देबर अउ सरकार के सबो विभाग के संघरा प्रयास ला लागू करे के बारे म अपन व्याख्यान दीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। पेरिस ओलंपिक म पुरुष मन के 50 मीटर राइफल थ्री पोजीशन म स्वप्निल कुसाले ह कांस्य पदक जीते हे। ये उपलब्धि बर मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह स्वप्निल ला बधाई दीन हे। श्री साय ह अपन संदेश म किहिन कि उंखर मेहनत अउ एकाग्रता के सार्थक परिणाम पेरिस म दिखे हे अउ एखर बर देश ला उंखर मन ऊपर गर्व हे। पेरिस ओलंपिक म एहा भारत बर तीसरा पदक हे। वन मंत्री केदार कश्यप ह वन विभाग के अधिकारी मन के बैठका म निर्देश दे हवय कि सामाजिक संगठन अउ स्वयंसेवी संस्था के मदद ले एक पेड़ मां के नाम अभियान के तहत पौधारोपण करे जाय। ओमन किहिन कि पौधारोपण कार्यक्रम के संगेच पौधा मन ला सहेजे के अभियान घलो चलाय जाय। वन मंत्री ह किहिन कि 15 अगस्त के ध्वजारोहण के बाद विशेष रूप ले पौधा लगाय जाय। श्री कश्यप ह किहिन कि अवइया बेरा म शहीद गुंडाधुर के सुरता म वन सुरक्षा गुंडाधुर के माध्यम ले जंगल के सुरक्षा के बारे म प्रयास करे जाही। उप मुख्यमंत्री अरुण साव ह बीजापुर म पाछू दिन आईईडी विस्फोट म मारे गे जवान भरत साहू के रईपुर के निवास पहुंचिन अउ उंखर परिवार वाला मन ले भेंट करिन। श्री साव ह ओमन ले किहिन कि सरकार ह उंखर परिवार के हर संभव मदद करही। ओमन ह रायपुर नगर निगम के आयुक्त ले चर्चा करके जल्दीच मोवा चौक म शहीद भरत साहू के मूर्ति लगाय के निर्देश दीन। ए दौरान उप मुख्यमंत्री श्री साव के संग रायपुर ग्रामीण के विधायक मोतीलाल साहू अउ साहू समाज के पदाधिकारी मन मौजूद रिहिन। 37वां सीजी बटालियन एनसीसी दुरूग के निर्देश म आज भिलाई के सेंट थॉमस महाविद्यालय के एनसीसी कैडेट मन डहार ले स्वच्छता अभियान कार्यक्रम कराए गिस, जेमा लोगन ला जागरूक करे बर भिलाई के रुआबांधा बस्ती म नुक्कड़ नाटक के प्रस्तुति दे गिस। संगे संग स्वच्छता अभियान के संदेश जन जन तक पहुंचाए बर एक ठन रैली निकाले गिस अउ एनसीसी कैडेट मन डहार ले महाविद्यालय अउ ओखर तीर तखार के इलाका के साफ सफाई घलो करे गिस। जशपुर जिला के नारायणपुर थाना क्षेत्र म पाछू रतिहा जंगली हाथी के हमला म एक झन ग्रामीण के मौत होगे। बताए जात हवय कि मृतक ग्रामीण ह अपन परिवार ला दूसर जगह लेगत रिहिस। इही दौरान जंगली हाथी ह ओखर ऊपर हमला कर दिस। ये हाथी ह 10 ले 12 ठन घर मन ला घलो नुकसान पहुंचाए हे। वन विभाग के अधिकारी मन ह मौका म पहुंच के परिवार वाला मन ला मदद के राशि दीन। डीएफओ जितेंद्र उपाध्याय ह बतइन कि क्षेत्र म पांच ले छह ठन दंतैल हाथी मन घूमत हे। वन विभाग अउ वन मित्र मन डहार ले ग्रामीण मन ला जंगल कोति नइ जाय के बारे म सलाह दे जावत हे। अब पेश हे मौसम के हाल। एक ठन मानसून द्रोणिका ह श्रीगंगानगर ले लेके उत्तर पूर्व बंगाल के खाड़ी तक स्थित हे। उहें, ऊपरी हवा के एक ठन चक्रीय चक्रवाती घेरा ह पश्चिम बंगाल अउ ओखर ले लगे दक्षिण बांग्लादेश के ऊपर बने हे। एखर असर ले प्रदेश म काली जादा ले जादा जगह म हल्का ले मध्यम बरसा होए के अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। उहें, बिलासपुर अउ सरगुजा संभाग म एक दू जगह म भारी ले अति भारी बरसा होए के अउ आकाशीय बिजली गिरे के चेतावनी दे गे हवय। राजधानी रईपुर संघरा प्रदेश के कुछ एक जगह म पाछू रतिहा तेज बरसा होइस। एखर सेती सड़क अउ निचला बस्ती मन म पानी भर गे। मौसम विभाग ह काली रईपुर म बादल छाए के अउ गरज चमक के संग बरसा होए के संभावना जताए हे। इही बीच, राजस्व अउ आपदा प्रबंधन विभाग डहार ले बनाए गे राज्य स्तरीय नियंत्रण कक्ष डहार ले मिले जानकारी के अनुसार, अभी तक राज्य म 581 मिलीमीटर औसत बरसा दर्ज करे जा चुके हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जगदलपुर म महतारी वंदन योजना के छठवां किश्त के राशि हितग्राही मन के खाता म ऑनलाइन अंतरित करिन। कोंडागांव जिला के माकड़ी विकासखंड म संपूर्णता अभियान के तहत स्कूल के विद्यार्थी अउ शिक्षक मन ह लोगन ला करिन जागरूक। अउ छत्तीसगढ़ के ग्रामीण अर्थव्यवस्था ला सशक्त अउ विकसित बनाए बर आज नवा रायपुर के भारतीय प्रबंधन संस्थान म कार्यशाला के आयोजन करे गीस। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।